वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सरदार, इधर तो गोली लग गया। अरे छोड़ इसको, निकल यहाँ से। कब तक लहूलुहान होही मोर बस्तर के माटी हा, बस्तर के मुड़ म बिराजे केशकाल के घाटी हा। इंद्रावती के आरुग पानी होगे लहू कस लाली, संखनी डंखनी पबरित नदिया बनगे लहू के नाली। सुन्ना परगे इहाँ ले आदिवासी के सांटी, कब तक लहूलुहान होही मोर बस्तर के माटी। लाल आतंक छाती ठोंके, जोर बजावे ताली, होवत हे बलिदान वीर जवान, कोन करही रखवारी। दिनों दिन ललियावत हे मोर अजर अमर थाती, कब तक लहूलुहान होही मोर बस्तर के माटी। नमस्कार, छत्तीसगढ़ का नंबर 1 न्यूज चैनल F5 में आपका स्वागत है। मैं हूं आपके साथ राहुल चंदेल। अभी अभी खबर आ रही है सुकमा के भीड़ों से, जहां नक्सली और सीआरपीएफ के जवानों के बीच मुठभेड़ हुई है, जिसमें सीआरपीएफ के एक जवान की शहीद होने की खबर है। वहीं सीआरपीएफ के जवान ने एक नक्सली को मार गिराया है। मिली जानकारी के अनुसार, जिस नक्सली को सीआरपीएफ के जवान ने मार गिराया, वह पास के ही गांव के बताया जा रहा है। F5 की टीम जल्द ही आपको नक्सली के परिवार से रूबरू कराएगी। तो आज हम जा पहुंचे उस नक्सली के गृहग्राम में, उसके घर में, जिसकी हत्या सुकमा के उन बीहड़ों में कर दी गई है। आज हम हैं उनके परिवारजनों के साथ, उनसे जानने कि किन स्थितियों में वो नक्सली उन जंगलों तक पहुंचा था। तो आज हम आ पहुंचे उस नक्सलाइट के भाई के पास। मोर भाई नक्सलाइट नो है, वो अपन कुछ मजबूरी कारण से नक्सलाइट बने होही। तो क्या आप हमें बताना चाहेंगे कि किन परिस्थितियों में उस नक्सलाइट ने ये कदम उठाया था? एक दिन के बात है, वो जमींदार मन आए रहिस हे। कहाँ हस रे भागवत? कहाँ लेके जात हो मोर भाई ला? कैसे रे भागवत, कब देबे कर्जा ला? अतेक दिन हो गे, हैं? थोकिन अउ मोला दे दे दाऊ, तोर सब्बे पैसा ल चुका दूं मैं। अउ नहीं देबे, त निकाले बर भी आथे। सुन ले रे भागवत, इही महीना के आखिरी तारीख तक दे देबे पैसा ला, वरना अंजाम बुरा होही। हव। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। तुमन जानत हव कि कुछ दिन में चुनाव होने वाला हवे, तो तुमन ला ऐसे सरकार बनाना है जेमा गांव के विकास होए, मजदूर मन ला फायदा होए अउ सब्बो किसान मन के कर्जा माफ होए। ये सब समस्या ला जो दूर कर सकत हे, वो हमर पार्टी हवे। अगर किसान मन के आत्महत्या ला कोई रोक सकत हे, तो हमरे पार्टी हवे, हमरे सरकार है जो तुमन सब्बो किसान मन के कर्जा ल माफ कराही, फसल बीमा कराही अउ गांव के विकास कराही। तुमन नेता गोठियाए भर के हरव, काम बूता तो कुछु करव नहीं, किसान मन के बारे में गोठियाथव भर। तेहा चुपचाप रह, जो तोर अभी दाना पानी चलत हे ना, ओहू ह बंद हो जाही। ए दीपक, ए, चल तो चल, चुप, चल, चल हो गई तो। जोन ला जनता समझथे अपन भगवान, पीरा ला नहीं समझे ओह, पाछू बनथे शैतान। नइ जाने काहीं कुछू, विकास के धरे पोथी पुरान, खादी कुर्ता पहिने नेता नाव जेखर पहिचान। भैया, ये तो तोर बर खाना लाए। अरे हाँ छोटी, कॉलेज जात हस? हाँ। पैसा के कुछ इंतजाम होइस? नइ होय हे अभी। अच्छा। आज एक झन तिर अउ जाहूँ। हाँ। आज हो जही, ठीक हे? ले तैं कॉलेज जा। हाँ। खा लेबे ना तैं? हाँ। बिन पानी के मछरी बरोबर किस्सा हमर किसान के, अन्नदाता, परसेवी, परोपकारी हमर मीत मितान के। पसीना सींच के भुइयां ले उपजावत हे सोनहा धान, नइ मिलत हे मोल ओला, होगे मरे बिहान। कखरो नइ हे सहारा अब धरती में लहकत परान के, बिन पानी के मछरी बरोबर किस्सा हमर किसान के, किस्सा हमर किसान के। किसान ल मिलही मान भइया, राजनीति टुहू दिखावत हे, बोनस राहत के चक्कर म किसान मन ल फंसावत हे। जिनगी बीतत हे भूख गरीबी म, धरती के धनवान के, बिन पानी के मछरी बरोबर किस्सा हमर किसान के, किस्सा हमर किसान के। ए सेठ, ए मोर ब्याज के पैसा। अउ बता तैं हा, कइसे आए हस? सेठ, वो थोड़ा पैसा के जरूरत रहिस। तैं तो ओकर ब्याज के पैसा ल नइ दे हस यार, पिछले बार के। भाग इहाँ ले, चल, नइ दे सकंव, भाग इहाँ ले, जा, जा, भाग जा। अउ नेताजी के बारे में का विचार हे अउ कब शुरू करना हे? सबो झन ला बोल देबे, ये महीना के 2 तारीख ले हे अपन। भैया, वो किसान आए। भेज, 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 चुनाव टाइम हे। भेजबे ओला। बता। विधायक जी, वो थोड़ा पैसा के जरूरत रहिस हे, थोड़ा मदद कर दो। तैं तो उही हरस ना, तोर भाई आज मोला ताना मारत रहिस हे। सब्बो झन मन के मैं हर पैसा देत रहूं, मोर सरकार ह तो बीत जाही ना। थोड़ा सा मदद कर दो सरकार। चुनाव टाइम में चल, निकल, निकल। अभी मोला तो बोल देबे ओला तैं। तेरे को उस गांव में जो शिक्षक आया है, उसको उठाने बोला था ना मैं? हाँ, हाँ। कब उठाएगा उसको? आज उठा लूंगा। साथी को लेके जा। देखो, वो देखो। क्या? चलो, चलो, देखो। क्या? अरे चल। तेरी जिंदगी में ऐसी क्या समस्या है, क्यों आत्महत्या कर रहा है तू? कतेक समस्या ल बताओं। किसानी म जिनगी चलत रहिस हे, धान पान तको नइ होइस हे गाँव, करजा तको दिनों दिन बाढ़त जात हे, परिवार ल तको नइ चला सकत हों मैं। हमारे पास एक काम है, करेगा? का काम? इससे तेरा कर्ज भी माफ हो जाएगा, तेरा परिवार भी खुश रहेगा, लेकिन उसके लिए तेरे को हमारे साथ चलना पड़ेगा और जिंदगी भर हमारे साथ रहना पड़ेगा। बोल, मंजूर? ठीक है, मंजूर है, लेकिन मोला एक घांव मोर परिवार वाला मन से मिलना है। कल यहीं पर इसी समय पर मिलना। कैसे दीपक? अरे भाई, आवा, बैठ, बैठ, बैठ। देख, अउ कैसे पढ़ाई वढ़ाई तुम्हर मन के कैसे चलत हे? बहुत बढ़िया चलत हे। ऐसे कॉलेज अब में बने पढ़ाई लिखाई घलो होत हे हमर कॉलेज में। हमर कॉलेज में तो अभी नहीं हे चलत हे। हाँ, ले चल ठीक है, अभी एक ठो नवा काम मिले हे मोला। का काम? एक ठो काम है, थोड़ा दिन भर जाहूँ मैं, हाँ। घर ला देखे रहबे। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। पढ़ाई वढ़ाई अच्छा से करो तुमन, बीच बीच में पैसा तको भेजत रहूँ मैं, ठीक है? हाँ, हाँ। चल ठीक है, मैं तो अब आत हूँ, है ना? खाना खा लेना। नहीं, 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 नहीं लगा। ठीक है, मैं जाता हूँ। ठीक है। अरे छोड़ इसको, निकल यहाँ से। जय जोहार संगवारी हो। हमर ए नानकुन फिल्म के माध्यम से हमन ह किसान के जिंदगी में का का पीरा आथे, तेन ला हमन दिखाए के कोशिश करे हन। किसान के किसानी जिंदगी में का का पीरा आथे अउ पीरा ह नइ सहाय, तो ओह अनैतिक कारज करथे। अइसन अनैतिक कारज ला दूर करे बर सरकार अउ शासन ला किसान मन ऊपर विशेष ध्यान देल पड़ही। संगे संग हमर किसान भाई मन ला हमर A5 team के तरफ ले घलो निवेदन हे कि करजा बोड़ी ले अनैतिक कारज ला झन करव, काबर कि धीर म खीर हे, करजा बोड़ी ह आज नहीं तो कल तो छुटाई जाही। धीर राख के जिंदगी बिताव।